साधु मन रिश्ता तय करके आत हे शिव जी अउ पार्वती के। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे उहाँ पहुँचिन हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, शिव जी संत मन ला देख के कहे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आगमन होत हे? कहे लगे, "महाराज, हमन दिन तिथि धर के आ गेन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। माता जी अब्बड़ सुंदर हे गा।" अइसे किहिस। शिव जी कथे, "देखो भइया, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे," किहिस। "खर्चा ल तुमन करत हो का?" ओतका ल सुन के देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठाबो, त गन मन कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो," किहिन ओमन। अब मड़वा डार दिन, अइसने नहीं, समियाना डारा के, डारा के मड़वा डार दिन, चमक के, रात के होगे अंधियार, उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे ते, उहाँ ट्रांसफार्मर मारमर नइ हे। कैलाश में कते लाइन खींची भइया मरे बर, उहाँ लाइन वाइन नइ हे कैलाश में। कइसे करबो निहार, अंधियार होगे। कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी ल उलगही तहन अंजोर होही।" बड़े बड़े मनिहार सांप, इति देख ना वो सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े बड़े सांप। अब मनी ल उलग दिन, अब एक दू ठन थोरे, वो तो एक भांवर मनिहार सांप गा। अब मनी ल उलग दिन, अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे। "देख ना भइया," कथे, "तोर ऊपर झपाए बर मरत हन, दिखतिस ते, जादा अंजोर में नी दिखे, त तो एक्सीडेंट होथे।" ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे। "ये," कथे, "का ये होई तो?" अंधियार में मरिन धुन अंजोर में कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ काय? अंजोर में मरिन धुन अंधियार में, अंजोर में मरिन ना, त ये प्रकाश घलो के नेत्र सहि जाय, ततकी प्रकाश ठीक हे भइया। कइसे करबो निहार? कथे, "एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, वो उलगही त वो लीलही, आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, तहन काम बन जाही।" देवनाथ डड़सेना परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण 150। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एक घांव वो उलगही त एक घांव लीलही, आरी पारी करो किहिस गा। ए उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, रग बग, रग बग होत हे गा। उही ल देख के झालर लट्टू बने। झालर लाइट, शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नी जलत, रुई कथे उड़ गे हे, कहात रथे। वो मनी नी उड़े ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही त बांचही गा, बांच गे का? बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव सरवानी में किहिस। तुंहर गांव हे नी बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजही। कतको बड़ बैंड पार्टी नान, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, ए दे अइसने रथे, ए दे, ए दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती, ए दे, ए दे, ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही। त डफड़ा लफड़ा करत, ओ डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात, अइसे अइसे वो चढ़ाथे नी। डफड़िया ह, जब भे दिही, तब भे खाहूं, कहिके वो कहात। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा, यहाँ पर निशान ल बांध देबे वो। मोला त कष्टुटी हो हे भइया, के कले। 10 किलो के मेलसा ल झुला हे, काला बरोबर रेंगही वो। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ आन।" त वो निशान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ल एक चमेटा दे दे, बकला उदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही यार, पिरात हे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे वो निशान। अउ "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे वो निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप चुप, चुप चुप" कथे, तो कहाँ मार तो डारे हे, सब काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु।" वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे, कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे। ते गोला सियनहा हे, ए गोला कथे, देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी ल लानिन गा। शिव जी कथे, ये काय? तेल हरदी, ये चिटिया मिटिया नी चुपरों मैं। अई तो ये तो नेंगहा हे महाराज, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा, खिस्सा खतम करई, रात भर चुपराए लागथे तेहा। शिव जी कथे, रात भर चुपरहू? कथे, हव। ते एक काम करो, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किहिस ओ। चिता के राख, हमन मर जथे तेल छुआ मानथन। कइसे? कोनो मर जथे तेल देखना पसंद, खुसर उधार लाना तेल देखबे, या एक दिन तो तहूं मरबे अउ कोनो नी देखही त। सबो झन ल देखे के लागथे का? अंतिम यात्रा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मर गे तेकर का छुआ जी? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल गे, अउ तत्व मिल गे, माटी हो गे, तेकर का छुआ? कइसे? शिव जी बतात हे, जेकर करम बिगड़ गे तेकर छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जियत जियत जेकर करम बिगड़ गे, ओकरे नाम छुआ हे ददा। खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरस अरस करथे, बकरा हा कथे, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे हो। न तो नहाय नहीं, न तो एक दिन ते बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी हे। दुखई बरस नी करतिस या बदबू करत हे। एक दिन हमन बरस नी करन ते बदबू आ जाथे। हई? बिना साबुन के नहा देबो त शुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जात त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छींचबे त घर ले निकलथा। न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। मछरी, मछली, ते खखार के थूक दे, लब ले लील दी। अउ नी पतिया ते थूके बर जाबे तरिया म काली। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। कइसे? उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नहीं? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूरा नायडू गा बरहा। सूरा, हाँ? ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतक धुले रे सरवानी के एरिया ह कही। मनमाने घूमथे, जेला पाबे तेला खाबे, त उही आदमी ल छुआ माने के शंकर जी बतात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चिता के राख ल लानो, अउ चिता के राख ल तेल हरदी शंकर जी के चढ़ाय लग गे ददा। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोरे बादन कुम्हला। ओ दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़े लगिस। माता मन अछरा दे जियत। हव, जियत हन ते अछरा नहीं देबो या कहिके, ये दे, मान लो ये शंकर जी ये, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। ये शंकर जी हे, वो विष्णु हे, ये ब्रह्मा हे, कोन जनी जनगणना म नाम नहीं हे का। उहाँ त कई झन के रहा। अब मैं कथा पढ़इया हूँ, कोई धर्म काम होथे त पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। 400-500 जम जथे, अउ देबे ते उपरहा हे, अउ का तमाशा थोरे। सगा आथे तेला लुगरा देथा, हैं? कपड़ा लत्ता देथा, तो देवता तोर घर में आए, बिदा नहीं करबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अरे लक्ष्मी बिना वो देवता घलोक प्रसन्न नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तेल हरदी चढ़े लग गे, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहींच नइ करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण, तब राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नी, है नी? हाँ, मंगल हमर डहर अंते तंते, जंगल डहर अंते तंते गवई। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भी हम गिरत हे त नी बनत हो, तेंदू अंते तंते गाय के नी होय। कइसे? जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी मंद मउहा मत पी, लइका के संस्कार मत बिगाड़, बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुहूँ ल टार, मड़वा घर में मत रह झगरा करे बर। तब मरनी हरनी में नी छोड़े आ जा रहा मन। काकरो दई ददा मरे हे, लोट मंद पिए, अउ पी डारे हे त चुपे नी रतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आएगा, वो कोड़ो, पहिली उला पाट रे, त ओला पाटबो के लाई। वो जियत जियत मर गयो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो नशा से मुक्ति पाना है। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना है। तब तो नहाइन खोरइन, अउ पर्रा में शंकर जी ल बइठार दिन, चद्दर ल तोप दिन गा। डेढ़िन सुवासिन मन कथे, "आव न या नचाबो।" कथे, "तोर बबा सकबे, बुलडोजर असन हे ते।" छे सात झन झुलना झुलाथे, तोला झुलना झूले ला, तोला झुलना झूले नइ आवय भी, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। अइसे करके, अइसे कोचक दे बाबू किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। से लौठी धराए रथे नी। शिव जी सिंगार पसंद नहीं है दादा। हाँ, अउ भभूत ल चुपरी, अउ भभूत ल चुपर के बागंबर बड़े जान पहिरे हे, अउ में बड़े जान सांप ल लपेट दिस, पुछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दोकहा कहात हो। सांप के बेल्ट बना हे, घुटवा म सांप, गला म सांप, है नी, दूध के चंदा, जटा म गंगा, अउ मउर बनाई ते का के जटा मुकुट, अही मउर संवारा। सांप के मउर, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़ पार छोले ल जाबे, तब वो निकलथे, सोन चांदी ल जादा चमकथे वो। अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, त अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन, राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ देम। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ देम हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो अइसे वाला मउर बांधना, अइसे, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जान। अइसे वाला मउर अइसे, हाँ? पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर गा। पहिली गाना में तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। हाँ, अउ आजकल ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जाओ, ये गाना हे। इही तो सब तमाशा होथे, अउ का हे, सब भागत उड़त हे। जइसे सुनबे तइसे मन बदलही। हाँ, एक ठन अउ गाना चलत हे अभी, फूलमती तोल कइसे लागथे। अब ठंडा म जा लागत दोकहा, कइसे लागे? अरे साल ओढ़े हे, स्वेटर पहिरे हे, त अतका मोला जनरल नॉलेज नहीं होही गा? अउ पूछथे ओला, फूलमती तोल कइसे, जाड़ लागत हे ओला, तमाशा मत करथे। फूलमती तोल कइसे लागत, ठंडा लागत हे बिचारी ला, त तो साल स्वेटर ओढ़े हे। कइसे? एक ठन अउ गाना चलत हे अभी, घड़ी के कांटा हा टिक टिक, त टक टक करही। पहिली गाना राम बर रहा, अब के गाना ह काम बर होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पहिली पति बर घलो गाय ना, ते भगवान ऊपर समर्पण रहय गा, एकरे सेती भगवान जल्दी दया करे। आजकल हमन काम बर गाना गात हन, पहिली गाना हे नी, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही। सबो झन गाव। अउ जे ताली नइ बजथे ते जान डार, एकर घर वाला सन नइ पटे एकर कही। अगल बगल देखो, ये पति के गाना हे। अब जे नारी नइ गाही नी, समझ जे एकर सन नइ पटत हे यार, ठसत नहीं हे। अगल बगल देखो, अउ जे मन नइ बजाही तेला खड़े करो, मैं जहूं ओकर घर मनाए बुझाए बर। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। नइ बजाही तेला देखव अगल बगल ला कहा। अउ बतइहव ए डहर, हमर डहर। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी महाराज तैयारी करे लग गे, सांप के मउर बांधे हे ददा। ओतकी जुवार देवता मन सब आत हे बराती, अपन अपन वाहन सजा के बरात पहुंचे। जगह म आत हे बरात जाबो शिव जी के कहि के। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी राख ल चुपरे लग गे। शिव जी सिंगार पसंद नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल के सब दूल्हा मन ला देखबे ना, वो 17 घांव शेविंग करवाही हो। बराती लेगे रथे, अउ ऊंचे अउ रोखबे तब बरघाही कही। कइसे? शिव जी भभूत चुपरे हे, देवता मन आके देखिन कथे या, हमन अतक सुंदर पहिरे हन यार, अउ जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सहिन दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अतक सुंदर पहिरे हन, ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी ल कथे, देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सहिन दिखत हे। विष्णु जी देखिस कथे, ओ जकहा बूता हे ना, छोड़ो, तुमन बने पहिरे होते, अलग रहो जी कहि दिस। अउ अलग रहो किहिस ते शंकर जी सुंदरी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता अन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो कि हमन लइक ला हम बलाबो। तब तो ओ भृंगी नाम के बाजा टेड़े लग गे। जतका भूत परेत हे, सब ले नेवता मिल गे ददा। अजी कऊ मुकही विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। कऊ मुकही न विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद बाहु, राम हो सिया रामा। विपुल नयन बहु बहुपद बाहु, राम हो सिया नेवता दे लग गे। काकरो मुहूं नइ हे, काकरो मुहूंच मुहूं, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगुर टेटकू, ते कोनो मोट डांड़, काकरो मुहूं आघू डहर, त काकरो मुहूं पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही वा। अउ भूत मन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे," कहिके तैयार होए लग गे ददा ओमन। "चलो शिव जी के बरात जाबो।" अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला के काठा धरे हे ओमन। मइनसे मुड़ी के टड़नांग टिड़िनिंग अलग स्वर के, अलग-अलग स्वर के मइनसे खोपड़ी के ओमन तबला के काठा बनाए। टड़नांग टिड़िनिंग, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस। फूट जाही त अउ नान लेबो उनके। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले एकर चिकारा, चें-कों रे-कों रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो तिहिंचे कोड़बो, सब गांव तो मसान गड्ढा हे," किहिस वा। चलो, तब तो भूत परेत मन पहुंचे लग गे ददा। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हावे ना, मिरगा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माल ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माल ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। चले लग गे भूत मन, आके देखिन भूत मन कहे लग गे शिव जी ल, "भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव," ते ह किहिस वा। प्रेतराज शंकर जी भूत परेत के राजा हे। कहे लग गे, "चलो।" ओतका ल देख डारिस विष्णु जी गा। विष्णु जी कथे, "यहू मन जही जी बरात।" वो भूत मन ला देख के विष्णु जी कहे लग गे, "यहू मन जही जी बरात?" कथे, "हव महाराज, अब बलाए थे।" "अरे ये मन जही त तुंहर तहलका मच जही।" "कइसे? कहाँ कुहाँ?" कथे, "काकर मान सम्मान करही? एक काम कर नारद," कथे, "काय महाराज?" "शिव जी ल जा अउ कहि देबे, भले नेवता म नेवत डारे हे त नेवत डारे, लेकिन बरात एमन नइ लेगन कहि कहाथे कबे, जा।" नारद दोनों डहर के सटका हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद जी पहुंच गे शिव जी करा, "हर हर महादेव।" "आओ, आओ नारद, आओ। कइसे आत हो?" कथे, "एक निवेदन हे महाराज, विष्णु जी भेजे हे मोला।" "कइसे?" "भले भूत परेत मन ला नेवता बला के नान डारे हस, बला डारे हस, लेकिन बरात एमन ला नइ लेगन कहाथे गा," किहिस गा। शंकर जी कथे, "अरे, तुमन जइसे नेवता म आव, तइसे यहू मन नेवता म आय। अतिथि देवता के बरोबर हे। अउ एमन ला मैं बला डारे हंव, अब बरात नइ जाय कथस, तब कइसे बनही?" "उसने विष्णु जी के आडर हे महाराज, एमन ला नइ लेगन कहाथे, देवता मन जाबो कहाथे बरात।" भूत परेत मन रोए लग गे, "मालिक, जब हमन ला लेगनाच नइ रहिस ते काबर बलाय, हमन मसानते गड्ढा म सुते रहिते। इहाँ बरात जाबो कहिके हमन वहाँ बाजा रूंजी सरी धर के आ गेन, अउ इहाँ आथन ते हमन ला देख के हमर तिरस्कार होथे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, शिव जी कथे, "ए नारद, कइसे? जइसे देवता मन सम्मानी हे, तइसने मोर बर यहू मन सम्मानी हे भई। कइसे? अब बरात जाहूं, त ये मन ला साथ में लेगहूं।" कथे, "विष्णु जी उसने कहे, महाराज, नइ लेगन कहे।" "त एक काम कर ना यार।" "कइसे?" "ए शादी च ला कैंसल कर दे, तमाशा खतम कर। शादी च ला कैंसल कर दे, अउ दूल्हा च नइ जाही बरात, तब ये मन काला जाही, अउ देवता काला जाही, खतम कर तमाशा ला। जब मतभेद हे, तब शादी करे से का मतलब हे? एक तो मैं शादी नइ करों कहत रहेंव, अउ तुही मन धर बांध के, कर्जा करके, वहाँ खर्चा करके शादी बर तैयार करेव। अब मैं नेवतहा नेवते हंव, तेला नइ लेगों कथो, तेकर ले मैं नइ जांव बरात, शादी ल कैंसल कर। वो दुल्ही अब्बड़ सुंदर होही, त ओकर ले एक सुंदर छोकरा खोज डारहूं, जाव।" देवता मन हाथ जोड़िन गा, "ए बबा, ये बनत काम ह बिगड़त हे यार, ये नइ जाही त शादी नइ होय, शादी नइ होय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, वो नइ मरही त हमन ला दुचरही, कइसे करबो?" फेर आगे नारद ह, "कइसे? वो तो शादी ल कैंसल कर दो कथे गा।" "कोन ह जी?" "शंकर जी ह।" "काबर?" "वो तो जहूं ते उंकरेच मन सन जहूं कथे बराती।" अइसे कि शिव जी शादी ल कैंसल कर दो कहाथे, विष्णु जी ल कथे देवता मन, "कइसनो करके बना महाराज, नइ त मार के मारे हमर फोकला छांट दिही।" हे नी, ओकरे शादी होही, ओकरे लइका ही ते ओला मारही, ओकर मरइया च नइ हे त हमन ला मारही वो। विष्णु जी कथे, "ले ठीक हे, वहू मन जही, लेकिन हमन देवता मन अघवा के जाबो, हमन अघवा के जाबो, ओमन पाछू आही कहिके बता देबे जा शंकर जी ला।" फेर आगे नारद हा, "हर हर महादेव।" भूत मन देखे, "ए फेर आगे यार, ए लिट्टी वाला हा, ए आथे अउ काम ला बिगाड़थे।" फेर काबर आए, सुनो त रे कहात भूत परेत मन। फेर नारद अइस, "हर हर महादेव।" "कइसे आगे जी?" "लेगबो कहाथे महाराज।" कि भूत मन के जीव म सांस आगे, हाँ। "लेगबो कहात, कहात बइहा कहात भूत मन, लेगबो कहाथे बराती, लेकिन।" "लेकिन" किहिस तहन फेर सट ले होगे गा। "कइसे लेकिन कथस नारद?" "नहीं, देवता मन अघवा के जाबो कहाथे, ए मन ह पाछू आहू।" "त मतभेद तो होइच गे का? एके संघरा जाबो कती ते बात अलग हे। देवता मन हमन अघवा के जाबो, अब ये भूत परेत मन पाछू म रही।" शिव जी समझ गे, "तेकर ले एक काम करो नारद।" "कइसे?" "तुमन जम्मो देवता मन अघवा के जहू, अउ उहाँ रसगुल्ला खात रहू, जाओ।" अउ ते ह कथे, "मैं इंकरे मन सन आहूँ" किहिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। "मैं इंकरे मन सन आहूँ।" अइसे कहि दिस गा, नारद फेर जाग कथे, "वो तो गड़बड़ होथे गा।" "कइसे?" "वो तो देवता मन अघवा जाहू, उहाँ नाश्ता करत रहू कथे, अउ शंकर जी हे कथे, मैं तो उंकरे मन सन आहूँ कथे।" अरे काकरो सन होय जही तो, तब बरात कामे जही शंकर जी ह? कथे नादिया बइला म, त वो तो रेंगत ले पोहा जही बइहा। "ए नारद, एक काम कर।" "कइसे?" "ते जा ना, शंकर जी ल कबे।" "कइसे?" "मोर गड़ूर में बइठी।" अब मोर गड़ूर में बइठी त वो भूत मन सन थोरे रही, वो तो गड़ूर रही, अउ अघवा के दूल्हा चल दिही। अइसे कहिके दिमाग लगा हे विष्णु। नारद जी ल फेर भेजिस, "जा बता देबे उसने, मोर गड़ूर में बइठी" कहे। फेर आगे नारद हा, "हर हर महा।" "फेर आगे जी?" कथे, "नहीं, अउ संदेश भेजे हे महाराज।" "कइसे?" "अब ते दूल्हा बनबे गा, अब दूल्हा बनबे ता कइसे? गड़ूर में बइठबे।" "काकर?" "विष्णु जी गड़ूर में, दूल्हा ते हा। अउ वो सब देवता बरात जात त गड़ूर में बइठ के जाबे।" नंदी रोए लग गे गा, "आन दिन हमर ऊपर चढ़त रहे, अब आज बरात जाए बर दूसरा किराए करत हे।" अइसे कहिके नंदी रोत रहा, तेला शंकर जी कथे, "चुप रह, मैं कहे हूँ का जाहूँ कहिके, वो मन प्रस्ताव राखे, चुपे त रहे रहा।" नंदी फेर आंसू ल पोंछ डारिस गा, "चुप रहे रहा।" चुप हो गे। "का कहे नारद?" कथे, "गड़ूर में बइठ के जाबे महाराज।" "तुमन कइसे गोठियाथो जी देवता मन? गड़ूर अउ सांप के पट्ठे?" "अई, अब मोर कर सांप डेड़ू वाला में हे। हाथ घुटवा म सांप, गला म सांप, घुटवा म सांप, ये बागंबर कसा हे, ते सांप में कसा हे। अउ गड़ूर रही ते सांप भाग जाही, त बागंबर ल ते संभालबे? तमाशा गोठियाथस। कइसे? ये बागंबर में कहीं किलिप फिलिप, वहाँ नाड़ा वाड़ा थोड़े लगे हे ददा, वो सांप में बंधा हे। अब वो गड़ूर रही त सांप अपन प्राण ला देखही धुन मोर बागंबर ला देखही, बता कइसे? नी जमे, वो गड़ूर में तुमन बइठो, जाओ।" "त ते कामे जाबे?" कथे, "हम नांदिया बइला म जाबो जी" कि। वो आधा सांस लेत रहे ते पूरा सांस ले लगे नंदी। "हाँ, जम गे ददा" कही। त गा, ओतका दिन ले नंदी सेवा करे हे, अउ असली के दिन में वो नी बइठी तब गड़बड़ नी होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, "मैं नंदीच में जहूँ भइया, वो गड़ूर वड़ूर में अपन अपन वाहन में तुमन जाव बरात।" ए दे, अब देवता मन तैयार होए लगे ओती, एती भूत परेत मन ल जोशिया गे गा, ये देवता हमन ल कमजोर समझथे रे, अच्छा बाजा बजा रहूं कर बाजा दब जाए कहात। हाँ, ये मन मृदंग वाला हे, त गा, तन न न न न। मृदंग बजात हे मन, देवता धामी मन, हाँ, घितिन्ना ना, घितिन्ना कहात हे मन। अब ये तो हाड़ा वाला हे, कहाँ के ना घितिन्ना? इंकर शुरू होइस बाजा, उंकर बाजा ल दबाव रे। हे नी, टेंशन नी होगे गा? देवता अउ भूत में, उहीच मन बने बजाथन कथे, हमू मन बजाबोन कि। त गा, भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो। भूत मन बजात हे त तहू मन ह नी बजाव, मइनसे मन ह। शंकर जी के बरात जाना हे, सब ल बजाना हे, ताली बजा के, हे नी? हाथ ऊपर कथे, वो सेल्फी ले हो ते मन, उहाँ खोली म जाल कइसे जाने हो? भुला जाही कहिके झन कबे, ये कंप्यूटर हे, मैं देखथों तेला नी भुलाओं मैं। सब ल ताली बजाना हे जोरदार। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। ताड़ानांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, टेकू, रेक, रेक कही। अउ रेतिन हाड़ल गा, एमन बजात रहे देवता मन। ता दिन इन्ना, ना दिन, कहाँ ता दिन इन्ना हो? वो तो रेते वाला ए। भोला के बराती हो, टाड़ा नांग, टेढ़े नेंग, ठर्रस, ठर्रस, ठे, चेंको, रेंक, वो जोर से ठेसे अउ फूट जाही त अउ नान लेबो कहे। है नी? अउ मिर्दंग फूट जाही त, वो तो 3 दिन बिना नी छवाए। अउ ये हाड़ा उद्दे फूटही, उद्दे नानबो। है नी? बाजा ल दबा दिन गा, देवता मन कथे, "वो तो नी चलत भइया हमार।" त गा, उहाँ बड़े-बड़े संगीतकार रहय, तिकर मन के बाजा नी चलिस ददा। उहाँ तो भोला के बराती हो, टाड़ा नांग, टेढ़े नेंग, ठर्रस, ठर्रस, तीन-चार घांव ठेंस दे जा। ओला ताल से का मतलब हे? बिगड़े त बने। है नी, अनुराग मत बिगड़े बबा, राग भले बिगड़ जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये भूत परेत मन ला राग से मतलब नहीं है ना, वो मन ला भगवान के अनुराग से मतलब है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोला स्वर वर से कोई मतलब नहीं है, ना स्वर है, ना सरगम है, ना लय ना तराना है, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना है। स्वर है, ना सरगम है, ना लय ना तराना है, भगवान में दो फूल चढ़ाना है, हनुमान तुम्हारे चरणों में। स्वर बने त मत बने, गाना सबो ल चाहिए, है नी? ना स्वर है, ना सरगम है, ना लय ना तराना है, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना है। महाराज, हमन ला गाय वाय ल नी आय, लेकिन तोर बरात में आ गे हन कहिके भूत मन। हव, भोला के बराती हो, टाड़ा नांग, टीड़ी निंग, ठर्रस, ठर्रस, चेंको, रे, शुरू करिन गा। त जेमे अनुराग रथे नी, वो संगीत कभी बिगड़े नी। हाँ, वो मन शुरू करत हे, हमन संगीत वाला अन कहिके, धितिन ना, ना, धितिन, कहाँ का ना, धितिन ना? नहीं चलने वाला। अरे अनुराग करा, राग के कोई महत्व नहीं है ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कर समर्पण भाव है, ओकर ले बड़े अउ भाव नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। जतका गलती हे ते सब ला क्षमा कर दे महाराज, मैं तोर शरण में कहबे तेकर ले बड़े अउ तपस्या नहीं है दाई ददा। हाँ, इही सबले बड़े तपस्या है शरणागति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भूत मन शरणागति होगे, देवता मन, हमन देवता अन कहात, अब भूत मन तिही बलाय हस महाराज, त हमन आए हन दीन भाव, अउ दीन भाव ला शंकर जी चाहे कोई भी देवता हो जल्दी स्वीकार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे बराती आघू में देवता मन, अउ नांदिया बइला सजिस नहीं, त शिव जी निकलिस गा दूल्हा बने रहते। अब बइठिस शिव जी ह, त आन दिन आघू डहर मुंह करके बइठे, नंदी के मुंह डहर। आज दूल्हा बने त कति बइठ गे, नंदी के पूछी डहर मुंह करके बइठ गे, उल्टा। नारद जी आके देखथे, आन दिन तो एतू मुंह करके बइठत गा, अइसे कइसे बइठत हस आज? शिव जी कहे लगे, देख नारद, आन दिन बइठों त संसार ला देखे बर जाओं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आन दिन बइठों ना नंदी में, त नंदी मुंह रहय ती डहर बइठों, त संसार ला देखे बर जाओं। आज ससुरार जात हूँ, त ससुरार ला नहीं देखों, हम हमर घर दुआर ला देखत जाबो किहिस ओ। शिव जी संदेश देत हे, अरे शादी होत हो ना लड़का मन, त वो लड़की पक्ष कतको, हाँ, धनवान रहय, कतको अमीर रहय, ओकर, है नी, चीज बस में तोला लालच नहीं होना चाहिए। ते अपन घर दुआर में ध्यान दे। शिव जी के संदेश उल्टा बइठे कारण हे। शिव जी अइसे उल्टा बइठे ते काबर? आन दिन संसार ल घूमे बर जाओं त नंदी के आघू डहर मुंह करके बइठों। आज ससुराल ल देखे बर जात, त ससुराल ल नहीं देखों, मैं अपन घर दुआर ल देखहूं। है नी, हम अपन घर दुआर ल देखत जाबो। ओ मन हमला देखे जी, हम ह नहीं देखन ससुराल ल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी बइठे हे अउ चले लग गे ददा। अब देवता मन पहुंचिन उहां बराती, त आघू म देवता मन रहय। गांव के मन स्वागत कर, "वाह रे दूल्हा बड़ सुंदर हे रे," कहात। आघू म इंद्र रहय, है नी, इंद्र। अब इंद्र ल देखिन गांव के मन, आगे गा, "जोरदार हे बहिनी दूल्हा हा।" पांव परिस इंद्र के, "प्रणाम महाराज," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "हे, सोच समझ के बात करो।" "त तिही दूल्हा अस का गा?" कथे, "नी हों।" "त कोन अस?" "दूल्हा के नौकर हों," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं दूल्हा नी हों, दूल्हा के नौकर हों।" गांव के मन कथे, "ए बास रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" ओमन अनुमान लगात हे, दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही ददा। फेर आगे बढ़िन, त बीच में विष्णु जी, हाँ, चतुर्भुज, गोरा नारा, ओला देखिन, बस इच होही यार दूल्हा का, दूल्हा ला देखे नहीं। विष्णु जी ल पाँव परिन, प्रणाम महाराज, कथे खुश रह। तिही दूल्हा अस गा? कथे नी हो। त ते कोन अस? कथे दूल्हा के दोस्त आंव किहिस। गांव के मन कथे दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। फेर आगे बढ़िन, फेर आगे बढ़िन त वो चरमुड़िया ब्रह्मा जी रहय गा, दाढ़ी माढ़ी सब पाक गे हे, वेद पुराण धर के वो खड़े हे, ओला पाँव परिन। गांव के मन सोचथे, आघू म रेहेंव किहिस ते दूल्हा के नौकर हूं किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हूं किहिस हे, अउ ये कोन हे? पाँव परिन, ते कोन अस बबा किहिस गा? काकर? दूल्हा के। ब्रह्मा फंस गे। इंद्र ह ओकर नौकर हो कहि दिस, वो बुचक गे। हैं? विष्णु जी ओकर दोस्त हूं कहि दिस, वो बुचक गे। अब मैं दोस्त हूं कहूं त मोर दाढ़ी पाक गे हे, नी फबे, कइसे करों? ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हूं कहि दिस गा। अही नी, मैं दूल्हा के ददा हूं, अइसे किहिस गा। गांव के मन कथे, वाह रे, दूल्हा के ददा, त ये वेद पुराण ला काबर धरे हस? अइसे किहिस। अरे मैं पंडिती घलो करथों ना। कइसे? अब मोर ले बड़े पंडित कोई नहीं हे, त साखोचार ला हमें पढ़बो जी। काबर दूसरा ल पइसा कौड़ी देबो हम कहा। गांव के मन खुश हो गे, भगवान रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर फादर अतक सुंदर, ओकर डैडी फादर गा, कइसे? अतक सुंदर हे त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, तेला देखबे हो। है नी, एमन अनुमान लगात हे देवता मन ला देख के, लेकिन वो तो विपरीत हे दादा, देवता मन ला विपरीत हे वो दूल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मन पहुंचिन गा भोला के बराती हो, टड़नंग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेको रे। कते डहर हे दूल्हा? ओ डहर बाजत हे, ओ डहर आत होही कि। जाके देखिन, जे देखे ते पल्ला भागे गा। भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहत, दिन मान कपाट देबे, जे जियत रही तो बरात ल परघही हो कहत। ता लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहा। अरे आना रे, कथे नी आन वो, हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे अब। वो तो जमराज आहे केहे बरोबर। घरो घर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिन, न कोनो शरबत पियइया मिलिन गा। देवता मन कथे, "एकरे सेती हमन ल नी लानन केहेन जी।" ओतका जुवार ले पूछत रहिन, "कते दूल्हा हे, कते दूल्हा हे?" इंकर मन के आय ले त हमन ल कुकुर नी पूछत हे अब। नारद जी ल कथे, "कोई तो उपाय बना दे महाराज।" नारद कथे, "ले ठीक हे भाई, मैं जात हूँ।" हिमांचल कर पहुंच गे नारद। हिमांचल कथे, "काय महाराज?" "अरे देवों में देव महादेव दूल्हा बन के आय, देवता मन सब अतिथि, त स्वागत नी करो जी?" कथे, "अइसने बरात म आनी का, काकरो प्राण छूट जाय के लई।" "अरे कोनो ल लाने, वो देवता हे, चलो स्वागत करो।" का करे डरे बले, शरबत पियइया अउ दरी जेठइया मन गिन। दरी ल जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत हे? एक झन तो वो इच्छा म झूलत रहा। आना कथे, "नहीं दंदियात हे, बने लागत हे।" वो तो सावन के महीना हे दादा। शरबत पानी दिन, देवता मन ल देखे देखे ल भाय गा। अउ सबो झन पीन, उहाँ ल भूत मन डहर गिन। त जेकर मुहूँ नइ हे ते आघू म बइठे हे, ओकर मुहूँच नइ हे। अउ मुहूँ नइ हे ते कऊ मुँह कहिन, विपुल मुँह का हो? भाई मुहूँ नइ हे, अउ आघू म बइठे हे, "लीजिए शरबत।" मुहूँ नइ हे ते पीही। त वो पार बइठे रहा, तेकर सजरा जल मुहूँ, वो दू गिलास ल धरिस गा। घुसिया गे वो शरबत वाला, "ते कइसे दू गिलास? तोर आँखी फूट गे, एकर मुहूँ नइ हे, नी देखत हस? एकर बाँटा ल कोन पीही?" "हम पियेंगे जी," किहिस। दू गिलास पी दिस दादा, वो पार अउ बढ़िस त ठुठवा हे। अब जे ज्यादा हाथ वाला, वहू दू गिलास धरिस, घुसिया गे वो शरबत वाला, "तुमन कइसे दू दू गिलास?" "तेला नी देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियहूँ, एक गिलास मैं पीहूँ।" फेर आगे बढ़िस, त एक झन के मुहूँ पाछू डहर, हाथ हा आघू डहर, मुहूँ पाछू डहर। शरबत वाला आइस, "लीजिए शरबत," कथे, मुहूँ तो ये डहर हे, पाछू डहर। वो पार गिस, "लीजिए शरबत," कथे, "वो पार जाना।" त मुहूँ तेती, हाथ ह तोती दोकहा, त कइसे पीबे? "अइसे धरेंगे, डहर लेगेंगे," किहिस। एक हाँसी एक मरान, उहाँ ल जेवनासा म बइठार दिन गा, देवता मन बने फइन, हे नी? अउ मुहूँ नइ हे ते आघू म बइठे। पानी नी पीते भात ल खाही वो। अब पतरी वाला आइस पतरी पोरसे बर। वो मुहूँ नइ हे त काबर बइठिस गा? तोला जबरदस्ती बइठारे हे दूसरा मन। "मैं ह त नी खाँव भइया।" "ते बइठ ना, तोला का करना हे? नी खाबे, झोंकाबे, हमला देबे यार।" अइसे कहे। बराती मन उसनेच हे। "मोर पेट अच्छा नी लागत यार।" "ते बइठ ना, तोला का करना हे? झन खाबे, झोंकाबे, एती पार्सल करबे, अउ का।" उसने बूता हे, ओला उसने बइठारे, अउ आइस गा पतरी वाला। पतरी पोरसे बर। आइस ते देखथे त मुहूं नइ हे, ये पानी नइ पिए त भात ल काला खाही ददा, ओला पतरीच नइ दिस। ओ पार गिस ते सजरा जल मुहूं, जगह जगह। ओला एक ठन पतरी दिस, ओ मुहूं वाला कथे, "ओए, सबो पतरी ल दे।" "सबो ला?" कथे, "हव।" "अब ये मन ला इहां बांचही त लेगबे ओती," किहिस। अउ सब पतरी ल जठाइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। 7-7 हाथ के लंबा चौड़ा पतरी। ओ पुरसइया मन आइन ते मन कथे, "ए भात खाही धुन सुतही दई का?" 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे गा? त उसने मुहूं हे जगह जगह। अब पुरसइया आइस गा, एक घांव पुरसिस, हे नी, एक घांव पुरसिस त मुहूं ल अंते कर दिस ओ। सब ल उलद डारिस तब बस कहत, नइ हे त अउ काला उलदही ओ। दार बर गिस, दार नानिस, दार ल उलद के गिस हे, साग के नानत ले दार सन रफा दफा। पतरी म भात नहीं, साग वाला आइस ते कथे, "भात नान," कहाथे ओ। भात नानिस, साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ए पार अउ बइठे रहय ते मन सब भोकवाय। ये तो खाथे गा ए मन, सब देखत हे। ओकर बाद ओ मन खाइन। शिव जी ल जेवनासन म बइठारिन, शिव जी कथे, ढेड़हिन सुवासिन मन ल, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे महाराज।" शिव जी कहे लगे, "मैं बरी वरी नी खांव," किहिस। तब मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। शिव जी ल जेवनासा करवाइन, बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत तब बरी ल बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जथे हो। अम्मट बरी ल थोरे खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जेवनासा पाइस ओकर बाद मैना माता दूल्हा के स्वागत करे बर आरती धर के निकले लग गे गा। एक डहर, हाँ, सखी एती सखी, सात सखी, अउ आरती धर के निकलिस। शिव जी घलोक ओती ल आत हे, गन मन साथ में, सांप डेड़ोरो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे गेट में आइस, ओतकी जुवार अंधियार होगे, ये आरती बंदना धरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, अंधियार होथे, वो सांप ल कहाथे, वो जटा म हे तेला, वो सांप ल कहे लगे, "रे, ए सर्प," कथे, "काय महाराज?" "अरे अंधियार होथे, मनी ल उलद, अउ वइसे अंजोर देखा," किहिस गा। वो माता मन आथे, तीन मैना माता मन, ये सांप सर्र के उठ गे ददा, अउ मनी ल उगलिस, अउ वइसे अइसे कर दिस। वो सांप ल देखिन ते कहाँ पूजा, थारी मारी पटका गे, पल्ला भाग गे ओमन। लोटा एती फेंका गे, आरती एती फेंका हे, गुलाल बंदन फेंका गे। नारद कथे, "बस, अब शादी कैंसिल हे भइया।" कइसे? वो तो दूल्हा के अपमान होगे यार। ले देख, ओला दूल्हा बना के लाने रहेन, वो तो दूल्हा के, दुल्हिन के दईच अपमान कर दिस, भई गे शादी नइ होय। विष्णु जी कथे, शिव जी में पावर हे अमंगल ल मंगल बनाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन अमंगल समझत हो ना? अरे शिव जी में पावर हे, अमंगल ल मंगल बना दिही, जा किहिस। नारद पहुंच गे अउ शिव जी ल कथे, "ओ हो हो, बड़ा अपमान होगे महाराज आपके, आपके स्वागत नइ करिस।" शिव जी कथे, "कइसे स्वागत नइ करे? ये तो जोरदार स्वागत करे हे जी हमर मैना माता।" "कइसे?" "लोटा के पानी हाथ फेंका हे, हैं? दिया एती फेंका गे, गुलाल बंदन एकर फेंका गे, अउ कइसे स्वागत करही कथस महाराज?" कहे लग गे, "मैना माता एक लोटा पानी धर के आत रहिसे, अउ खड़े होइस, मोला देखिस, मोर जटा में तो पूरा समुद्र भरे हे, ये तो गंगा भरे हे, हैं? अब एक लोटा पानी में का ओकर अपमान करहूं कहिके लोटा ल फेंक दिस ओ।" अरे जेकर जटत में गंगा के निवास हे, त एक लोटा पानी में का ओकर चरण ल धोहूं कहिके मैना माता उही समझ के वो लोटा ल फेंक दिस। नारद सुकुरदुम होगे गा, ये बबा एकर अपमान होथे तेला सम्मान समझत हे। त चंदन ल कइसे नइ लगइस महाराज? त मोर माथा ल नइ देखत हस जी, वहा दे रटपटहा चंदन लगे हे तेला। इदतकी एकर नानचन चंदन ल लगा के का करही? वो चंदन ल देखिस ते, ये तो बड़े जान चंदन लगे हे कहिके चंदन ल फेंक दिस। हाँ, अउ आरती ल काबर नइ उतारिस ओ दिया ल? त ए दूज के चंदन नइ देखत हस? इदतकी बर तेल के हाथ ले जलही अउ बुझही तेल का आरती करही? एमे तेल लागे न बाती, वो तो चमकते रथे। है कि नहीं? एकर सेती ये चंदन ल देख के मोर आरती नइ करिस। नारद किहिस नहीं। नारद कथे, एकरे सेती तोला अमंगलहारी कथे महाराज। तब मंगल भवन अमंगलहारी। मंगल भवन अमंगलहारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवन अमंगल मंगल मंगल बना दिस शिव जी। हाँ, अब पार्वती दाम्पत्य सूत्र जोड़े के तैयारी हो हे। मैना जाके रोए लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूतहा सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता। माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़ के, ये टिपेच में रथे आंसू दई मन के। इही कहिते पलल ले बांधा फूट जाए। हमर सो खर्रा पर गे ददा, हाँ, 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 कबे तभो नी निकले आंसू। हाँ, ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नहीं हे त काला रोए। अय मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रो देथे। तीजा। अय कब आय नोनी? कथे, परन दिन आय हों भौजी। बने बने रथस या? कथे, काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारत हे। तीजा गे हते हा, वो टिपेच में रथे आंसू हा। इही कहिते पलल ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू निकलथे त कहां जाथे वो? तुमन ला पूछत हों। अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ल चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। हाँ, दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना रोत रहय ओतकी जुवार नारद आगे, मैना, जेला तेहा, है नी, जकहा भूतहा कहाथस, उही तो अजर अमर पति ए, महाकाल ए, तोर बेटी के मांग के विष्णु को जानो। हाँ, अब विष्णु के पिता, है नी, मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, है नी? अरे विष्णु के पिता हम ही बैठे, हमको ही जानो, अइसे कहि दिस गा। अपने कन ले शुरू करिस अउ अपने में घुमा दिस। गांव के मन कथे, विष्णु के ददा के नाव का, तोला का करना हे, साखो चार ल होन देना। तीन पीढ़ी के नाव बता दिस बिचारा की। नारद कथे, वाह महाराज, है नी, अमंगल मंगल बना दे, है नी, अउ ददा के तीन पीढ़ी के नाव घलोक बता दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपने कर ले शुरू करिस अउ अपने कर खतम कर दिस। कहने के मतलब का हे, है नी? वाला हे, हाँ? त आखिरी में सबके ददा में हरों किहिस। ये दोनों जन से काम नी बने, तेला में बनात हों। खतम करना, भोस दो, कहल कहाँ जियत रही हो। एकरे सेती ओला महाकाल कथे, हाँ? त गा, सब झन बड़ विचित्र देवता हे ओहा। सब देवता मन हाँसी खुश होही तब नाचथे। अब ये देवता ह घुसियाथे त नाचथे। शंकर जी ह, त क्रोध भर गे ते नाचे के शुरू करथे ओहा। धूम त न न न कहे। अउ दू घांव कुदिस नहीं, सब देवता खड़े हो जाथे। वाह, ते त पहला नंबर के डांसर हस महाराज। तोर असन अउ नहीं, कोनो नहीं नाचे सके। काबर? वो ज्यादा जोर ले नाचही तो धरती फूटही। है नी? अभी कोनो डांसर हे, तेल चल तो 1 फीट गड्ढा करे सकही, ओकर गोड़ टूट जाही, फेर नी करे सक। अउ शंकर जी ह एक कदम मार दी धरती नहीं, त फूट जाही, मैं बता देत हों। एकरे सेती, हाँ, वो प्रथम नंबर के डांसर हे वो। धूम तननन, एक घांव कुदिस सब देवता खड़े हो जाथे। तोर ले कोनो नी नाचे गा, ते प्रथम नंबर हस कहे। एकरे सेती ओला नटराज कथे। नटराज शिव जी, जतका डांसर मन शिव जी कइसे नटराज पूजा करथे नी, त शिव जी बड़े डांसर नहीं ददा। त गा, वो नाच दिही धरती नी बाँचे, है नी? ते निर्णायक हे नी बाँचबे त काला पहला दूसरा कबे यार। कइसे? भाई, निर्णायक मन सब बइठे रही, अब वो नचइया के सब ला देखबे त ते पहला दूसरा देबे, अउ शंकर जी के हिसाब करहूं कबे त तिही नी बाँचा। काला ते ह वहाँ पहला दूसरा ल देबे ते, वहाँ इनामे देवइया नी रहस। त पहला नंबर आगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतिम हे वो। दाम्पत्य सूत्र जोड़ दीन शिव जी अउ पार्वती के, अउ सुंदर धर्म टीका होय लग गे। तब कोन तोर टीका हे? कहाँ घर जात हो? उधर खुसरिन ते मन ला कथ। आही? हाँ। कोन तोर टीका हे नोनी? अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोर टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोन तोर टीका हे धेनु गाय? कोन तोर टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोर टीका हे सीतेश, डीजे, हाँ, बग बुढ़वा हे गा। हाँ, उंकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। टिकावन में शिव जी अउ पार्वती के, जे मन ला धर्म टीका अर्पण करना हे, तुमन कर सकथो, दाई मन हो चाहे पिताजी मन हो। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। दाई तोरा टीका हे नोनी अचार पाँच हर वो, अचार पाँच हर, ददा तोरा टीका हे धेनु गाय। दाई तोरा टीका हे नोनी अचहर पाँच हर वो, अचहर पाँच हर, ददा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका हे धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा होय लगे। बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे बराती, वापस होथे। शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ गे ददा, जम्मो बराती वापस चले आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल नादिया बइला म बइठारे हे अउ शिव जी चले लग गे आकाश मार्ग से। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 चले लगे नांदिया बइला म शिव जी अउ पार्वती, सब बिदाई करत, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। नशा पान ल भेंट नइ किए जाए, जीवन बसाय जात तेला नशा धराबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदाई होय लग गे। अब बिदा होथे शिव जी अउ पार्वती के, डायरेक्ट शिव जी लेगे लग गे गा, कोन ला? पार्वती मैया ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो जगह पार्वती ल उतारिस नहीं। हाँ, न ओकर संग गोठियाइस नहीं। शिव जी कहे लग गे, पार्वती मैया निवेदन करत हे, आई, ये कइसे ऊँकेन भूके दई? घरतिया बरतिया भले रहिन ते नी गोठियाइन, अभी दुई दुहन त नी गोठियातिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट ओला लेगे लगे, संस्कार हे भाई। नारी हो तो जीवन भर बर तोर नारी बन गे का? ओकर पाँव धुर्रा तोरे घर में झरे, तब उन लक्ष्मी कीमत हे। हाँ, आजकल कहाँ पाबे? होटल देखही तो ओकर बबा सर के ब्रेक पड़ जाथे। चल ना नाश्ता करेंगे कही, वहू तो अल्लर हो गे हे रोवई में। चल दई जमाबोन कही वहू। अउ पाँव धुर्रा त होटल में झर गे, तोर घर का झरही तेला बता। उसने बहू ल सास मन गारी देथे, ये दुखही कहाँ कहाँ लागे गा, हमर घर धरता धरेन परता पर। तो टूरा जरहा हे तेल का करही वो? वो तो नाश्ता करवाए। बहू आथे तेकर पाँव धुर्रा तोरे घर में पड़े, तब तो कलश राखे रथन। बहू आथे त कलश नहीं राखथन वो। या बहू आथे त कलश न राखथो नहीं कथो। ले बेटी, ला उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो काबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो बना काथे ते नहीं उंडाए कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल डायरेक्ट लेग गे, न कन्हो कर गोठियाइस, न उतारिस नहीं ओला। अउ डायरेक्ट लेग के शंकर जी, हाव, बर रुख के खाल्हे में बइठ गे, इसने आँखी मूंद के माला जाप करे लग गे गा। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी हे, न घर न कुरिया न कहीं, न सास न ससुर न नना न डेढ़ सास, हवे त का बघवा बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ ही, हाँ कहिथे हे। बइला हो ओ भाई हो ओ, अउ सांप ह सो भाई सो, अउ कोकलेन ह त गोठियाइच नहीं। कोकलेन बिछी वो, उहिल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथे। वो शंकर जी कोकलेन मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए ते माटी ल कोकमथे। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, ते मोला प्रेम नहीं करत, ते काबर शादी करके लाने? रोए लग गे गा। शंकर जी सन कोई बैरागी नहीं है, न पार्वती सन कोनो सती नहीं है। हाँ, कते नारी रही, एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग गे। ये री माखुर फोसको तोरा सन कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं रे, कतू हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबोन कही। न कोनो पुरुष नहीं त्यागे सके, मनपसंद से नारी लाने हस, अउ प्रेम नहीं करबे त काबर शादी करे? वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही वो। तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कही। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे। शिव जी असन बैरागी नहीं है, न पार्वती असन कोनो सती नहीं है। हाँ, हमू कसम खाएन, जब तक आँखी नहीं उघारबे, हमू जाबेच नहीं करन। अउ ये आँखी मूंद के बइठ गे ददा, नावा नेवा नहीं नहा हे, तेकर हाथ के पानी नहीं पीस। आजकल तो जी पर जथे, नावा नेवा नहीं नहाथे तेकर, हाँ, गोठ बदल जथे। नावा नेवा नहीं नहाही ते मन गोठियाहे तेला मैं बतात हों, सुने हो तेला कहात। हाँ, नावा नेवा नहीं नहाही त कइसे कही? ये जी कथे। नावा नेवा नहीं नहाही ते हमर गाँव में कहात भई। अब तुमन का कहे हो तेला हमन थोरे सुनत रहत हो। हमर गाँव में कहा। नावा नेवा नहीं नहाही ते उसने कथे ये जी कही। अउ ये जी कही तो नहात रही, साबुन लगात रही ते आ जाही। काय जी कही, काबर वो तो जी पर गे हे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। दूसरा नंबर के, एको झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल जाथे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी कही, दूसरा गोठ हे वो। नावा नेवा नहीं मिले, ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, अउ तीसरा गोठ हा, ये वो कही, काय वो। कोनो गांव चल दिस, अब एके झन माताच मन ल देखही त कई झन पूछ देथे, "अरे, अकेली आई हो?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। पति ल हस्बैंड कहाथे, अपन ओकर वाइफ बन गे। हस्बैंड मतलब आन दिन हाँसत रहिस ते फभत रहिस हे, अब बैंड हो गे हे, नहीं फभे कही। हस्बैंड के बैंड मतलब टेड़गा, उ का बात? हस्बैंड कथे, है नी? पहली पहली हाँसे त फभे बहिनी, अब हाँसे त बैंड हो गे हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चौथा नंबर के खतरा हे ददा, नावा नेवा नी, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, हस्बैंड वाइफ, अउ आखिरी वाला खतरा हे, ये डोकरा कही, का डोकरी? तोर तो मुँह ल देखन, तोर तो सूरत ल देखन नहीं भाई कहा। अब एती गाना गात हे, सातो जनम में, तोर एके जनम में कीरा परत हे। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी हस, सात जनम के कोनो रजिस्ट्री हो हे? अगले जनम में का बनबे न का? अरे एक जनम में त बने रहा, तब भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम। भजो, ये जनम में झन भुलाव ददा मन ला। ये बात हे, 10 साल ले आँखी मूंद के पार्वती रोए लगे, मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? आँख से आंसू टपक गे चरण में गा। शिव जी के तपस्या टूट गे। शिव जी कथे, पार्वती, कहीं चीज खंग गे हे वो, काबर रोवत हे? 10-10 साल ले आँखी मूंद के बइठे, हमला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नइ करहूँ वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस हो। शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोनो बता सकथे? कइसे? लेड़गी असन मत गोठिया। त कइसे 10-10 साल ले आँखी मूंद दे, त तोला मोला मिला दिस तेला भगवान के धन्यवाद करे ल नइ लागही? कइसे? का चीज के दुख हे? कथे, 10-10 साल तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे महाराज। 10 साल बीत गे, हम नारी जात कइसे समय बिताएन? अइसे किहिस। शिव जी कथे, का चीज चाहिए तेला बोल। कथे, पिकनिक लेग किहिस हो। हव, नावा नेवनिन मन उसने, इतिक मन शादी होही ते मन कही, चल ना, पतोरा डेम ला देख के आबो न कही, सही नी? गंगरेल बांध, नी त उड़न खटोला म झपाबो। उसने नावा नेवनिन ही 15 दिन गुपचुपे खवई ओकर, मैं बता देत। शिव जी कथे, ले भाई चल, सुंदर सुंदर जगह भ्रमण। अउ सबले पहिली पार्वती मैया ला शंकर जी मसान गड्ढा म लेग दिस जा। घुमाए लेगथे त बने जगह नइ लेगतिस गा, त मसान गड्ढा म। ओ काकर जरहा लुटी फेंका हे, काकर सिराना फेंका हे, मरे हे तिकर मन के। पार्वती कथे, इहाँ कहाँ नान दे हो? शिव जी कथे, अरे इही त असली जगह हे। अयोध्या जात चाहे मत जास, जगन्नाथ जात चाहे मत जास, कइसे? हाँ, काशी जात चाहे मत जास, लेकिन मरबे त इहाँ आना च पड़थे। एकरे से तेला मुक्ति धाम कथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम मुक्ति धाम हे। ए, ते चाहबे त अउ नी चाहबे त तोला मसान गड्ढा जाना पड़ही। एकर सेती इहिंचे मोर निवास रथे। हव, ते महीना भर मंदिर में पूजा कर शिव जी के, अउ एक रात केवल मसान गड्ढा में पूजा कर, सफल नइ होही त कबे ते। हाँ, हाँ, लेकिन उहाँ प्राण ल सौंप के पूजा करे लागही भाई। ऊ, ई करत ते कर, कते कर पूजा करबे ते। इहाँ मंदिर में जात हस, ठनन ठनन घंटा बजात हस, हर हर महादेव कहि जात हस, चल तो उहाँ का मसान गड्ढा म उसने। हे नी? हाँ, मसान गड्ढा म जोग तपस्या करथे ते मन। अइसे करही नी त का न का हो जाथे। एक झन गुरुजी आय गा हमर घर, अंगेठा म बइठे रहन, नान नान रहन हमन। वो चिकारा वाला, चेंको रेंको वाला आय। अब बइठे पाँव परन, पाँव पर रे, गुरुजी कहाय त पाँव परन। अब पाँव परन लइका लइका रहन त कहाय वो। तुहन मन बर कहींच नी नाने हो बेटा, खई खजाना रे लइका मन कर। त अंगेठा के राख माढ़े रहय तेला अइसे धरे, अउ धरे अउ एला धर कहाय त हमन ठगत हे कहन। राख ल देत ह, धन बेटा कहाय, दे, उद्दे गरम गरम परसाद। हाँ, हम खुद खाए हन भाई। त वो सिद्धि मन सब कहाँ के? वो मसान गड्ढा के सिद्धि। तुरंत अइसे चुटकी मारही नहीं त का न का आ जाथे। शिव जी के, महाकाल के पूजा ऊंचे होथे। हव, ते महीना भर शिव जी के मंदिर में पूजा कर, अउ एक दिन एक रात, हे नी, कम से कम वो शमशान में पूजा कर। तंत्र मंत्र वाला मन ओकरे सेती त आगी अंगरा वाला हे ओमन, हे नी? हाँ, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नीचे मोर निवास रथे महाकाली अउ महाकाल, ये दोनों के पूजा शमशान में जल्दी प्रसन्न होथे। अब जेमन जाना चाहू तेमन जा सकथो कहात। हे नी? अब हमर खेते छ मसान गड्ढा, हमला का सिद्धि करे के जरूरत? वो तो हमन खेत में बइठे बइठे माला जाप कर देबो, हे नी? त मसाने गड्ढा में रे, हमर डहर वन अधिकार पट्टा मिली जंगल डहर, वो मसाने गड्ढा ल धर देव मैं, जा। ओला कोनो नी धरे डर के मारे, हम धर देन। काला धरे कथे? मसान गड्ढा ला। वाह, त उहाँ माटी देथन, त तरी म देबे, ऊपर में थोरे देबे। हे नी, तरी म देत रहिबे जी, ऊपर में हमन धान बोबो न के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।